नहाई धोई बैठी पहले। कमरा हो गया। सारी बेबे नै राम राम बेबे, सारियां नै, बड़ियां नै, छोटियां नै, बहनां नै, भाइयां नै, जितने भी मेरी वीडियो देखदे हो, जम दिल ते दुआ सलाम सारियां नै। अर बेबे, बात चल रही है सत्संग आलियां की, सीधे मुद्दा पै आवां, क्योंकि घुमा फिरा के नै किम्मे भी बात कोनी। सत्संग आलियां नै जमा, पहले भी मैं न्यू कहूँ थी, सत्संग आलियां नै प्रदूषण फैला राख्या, अर इब तो जमा बिघन कर दिया। बेरा नी किसी किसी बात में बतावै हैं, किसी किसी में कहवै हैं। जावै तो हैं सत्संग करण, अर बेरा नी के के कहवै हैं। अक बोल्या बामण भी आजकल तो न्यू कहवै हैं, न्यू कहवै हैं। बामण, बामण, बामण तो कहा करदे पहले, बामणां की कौन सी सारी साची मानो, और बामणां धोरै जाई बिना तमनै सद्दा भी कोनी पूछे, पढ़वाई बिना। न्यू नी कहा करै आदमी, आदमी के जन्म लेण का कोई मुहूर्त नी और जाण का कोई मुहूर्त नी, लेकिन सारी उम्र मुहूर्त का, बोल्या इब मुहूर्त के चक्कर में पड़्या रहवै है, मुहूर्त कोनी इस काम का, मुहूर्त कोनी इस काम का, मुहूर्त कोनी। या तो इनकी झूठी बात है। बामणां का नाम ले लेके खुद ही ये सत्संग आली जो बकण लाग रही हैं, उनके ऊपर बड़ा भूंडा, बस न्यू सोच ले, छो आवै है। और एतराज मैं तो जताऊँ हूँ इस बात के ऊपर, के बोले। अच्छा, एक बात बताओ, इब नहा धो के ना हम तैयारी करण लाग रहे हैं, सारे जने ब्याह में जावांगे अर फेरयां पे गीत गावांगे, इसे सुथरे सुथरे, मेरे दादा के चार हवेली, चारों तो जगमग हो रही। पहली हवेली लाडो जन्म लिया था, दूजी में होम रचाइया, हवन करवाया। तीजी हवेली लाडो लगन लिख्या था, चौथी में ब्याह रचाइया। गावां तो बेबे इसे इसे हां। अर निखट्टू खोटी खोटल कोढण जमा कती सही है, भटरी, भटरू, भटर, ये जितने भी उपाधि मेरे पे देई जावें। अर ये तो एक दो टोळ तो इसा उभर रहा है जमा कती है ही इनके लायक। फिर मैं जै घणी कह दूँ हूँ तो न्यू कह दे हैं कि भी आपका लेवल वहाँ पे मैच नहीं करदा, लेकिन इनके न्यू कहे करै नी, बोल्या, गंदगी नै उस साफ करण खातर कीचड़ का में धसणा खुद भी पड़ै है वो। तो वो काम मेरे गेल हो रहा, कहीं भी ना मेरे पर डट्या नी जांदा। अर के कहवैं, अक बोल्या बामण भी आजकल तो न्यू कहवैं, बोल्या ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और बतेरे। कोई भी बामण मन्नै न्यू बता दियो। अर जै भाई कोई बामण कहंदा हो तो सीधा सीधा टकरावांगे इस संस्कृति के आगे। बामण कद सी न्यू कह देगा कि पहले ही अपशगुन काढ़े है। अर एक जणी सत्संग के बहाने बैठी मारै बातां नै, अर जमा बहुत भूंडी, तो मन्नै पहला भी वा लागै, पहले भी मैं कहूँ थी एक नै माफ नहीं कर सकती मैं, और सारयां नै देख ले चाहे। हद मचा राखी है उस लुगाई नै। कुण कहवै बेबे ले ले लाडो फेरे, यो मर गया तो और बतेरे, कोई कह देगा? बकवास करण लाग रही। अच्छा, दूसरी बात, उनकी कुक्कड़ तो उनका वहीं उठे हैं। अर इब एक दूसरी न्यू आलोचना होण लागी, टोका टोकी होण लागी, तो इनका न्यू या भी बेदन छिड़ रही है अक भाई, तम तो जमा खुली कोन रही थारी लगाम, न्यू जमा खुली लगाम की हांड्या कर दी। अगले दिन थारा ऊपर भी वीडियो भी बन सकै, कमेंट भी आ सकै। कमेंट्स का तो इतना भूंडा खड़ा, न्यू कहेंगे भूंडे कमेंट ना करिए रे, बोलोगी तो भूंडा, तो भूंडे कमेंट भी तो आवेंगे जब दिखाओगी इसा। एक बात मन्नै आज छोटी सी शॉर्ट मेरे आगे आई कि सपना चौधरी कहण लाग रही थी, बोले जब मैं पूरे कपड़े पहर के अर मैं जब स्टेज के ऊपर आई अर मर्यादा में मैं नाच्या करदी, मर्यादा तो थोड़ी सी ले आपां नै भी, अर फिर उसके बिना भाई वाहे बात है, लोग ये बूढ़े बूढ़े भी जबे गड्डी वारया करदे, हाँ, अर पेट के खातर कहवैं माणस नै कुछ करणा पड़ै, अर फिर भी वा तो गाणे जिसे उननै दे दिए, उसा अपणा करके ना आ जाया करदी, पेट पाल्या अपणा, अपणा वो कमा लिया। बोले, जो आजकल मैं देखूं ना, जब तो बोले मेरे धोरै बोले ये ठेकेदार पंचायत के न्यू आया करदे, अक बोले हरियाणा बिगाड़ दिया। अर हरियाणा बिगाड़ दिया, बिगाड़न आली बात तो आड़ै देखो कि जो हरियाणा बिगाड़ दिया, जो ठेकेदार जाया करदे, उन्हें की लुगाई, उन्हें की बेबे, उन्हें की लुगाई, उन्हें के घर न्यू जमा जावैं हैं कती। और वे सपना चौधरी नै देखे भी करदे। हाँ, गिल्ले हैं आज थोड़े से, बस नहाई थी ना इब न्यू नहांदे के साथ। फिर मैं आए थे, फिर मैं और काम कर लागूंगी। हाँ, तो मैं के कहूँ थी, वे सपना चौधरी नै चौधरी बण बण के देखण जाया करदे। तो मैं नू कह, जब मैं आज के दिन अगर मैं वो होती ना, सच में बोले मेरा ऐसा गुस्सा यूं आया था, अगर वो लड़की मेरे सामने इतना यूं ऊपर उठा के ना बोले न्यू करण लाई रही थी, बोले ऐसा झापड़ लगाती मैं उसको। और फिर उसमें क्लिप दिखाई, बोले इतने डीप नेक पहर कन जुमाड़ थी, अरे न्यू पाणी की बोतल गेर गेर कन, यो गंद कदे माच्या था भाई। यो ड्रामेटिक, सिनेमैटिक, ओ ए करदा। पहल्यां तो चलो न्यू है के दो फूल न्यू मिलाए दिया करदे प्यार खातर, दो फूल मिले नी अर जब ये आ जे करदे के बोले माँ बनने वाली है। लेकिन आजकल थोड़ा सा और ओपन हो गया, जमाना ओपन हो गया। फिर या बात किसने कही? अरे ताम भी है ना, सोच के बताइयो, कोई भी बामण न्यू कह सके है के? अर जै जिस बामण ने कही होगी कह, तो फिर उस बामण ने कह ल्या दे। जमा बैठ के चौधरण न्यू बन के न, बोल्या आजकल तो बोल्या बामण भी न्यू कमाए हैं, बोल्या ले ले लाडो फेरे। ए बेबे, तने बोलदियां भी शर्म कोनी आंदी के? इतने सुथरे सुथरे, इतने बढ़िया बढ़िया गीत गाए जावे हैं वहां पे, तो किसे के ना भी न्यू आवे ने, तेरी रे लीलू बेबे रे ब्याहिए, फेरां पे फूल बखेरिए, तेरी रे मंगलू बेबे रे ब्याहिए, फेरां पे फूल बखेरिए, तेरी रे रमलू बेबे रे ब्याहिए, फेरां पे फूल बखेरिए। इसे इसे गावैं हैं। फिर इसे इसे सोधी आवे तो कोनी, ल्यावे कड़े तै, हैं? फेरां के ऊपर तो इसे इसे गढ़ छोड़ रुकमण बाहर आई। जब छोरी न्यू चाले नी फेरां के ऊपर, जब मामा आजकल तो पकड़ के ले आवे अर आजकल यो भी वो भी दूसरा है सिस्टम फेर आण लग गया, म्हारी संस्कृति फेर आण लग गया। हम तो इसे में घणे राजी हो रहे हैं। जब माम्या की फेर कदर होण लागी, नहीं तो बोल्या सासरे आले तो लहंगा पहरा द्यो, सासरे आले न्यू कर द्यो ना, वो चा माम्या का। अर जुकरी मन्ने सिर धो राख्या नी, मन्ने तो न्यू थोड़ी ही यूं कंघी तो मार राखी है, नहीं तो न्यू कहा करदे फेरे लेण तै पहला कंघी नहीं करया करदे, न्यू बाल टपकदे अर ए न्यू ओढ़ के नर जब बैठा करदे। और आजकल तो आड़े तई तो न्यू पहर ले हैं। मतलब सब कुछ तो पहले बराती दिखा दिया, पाछे इब किमें बचा है तो के बचा है, भगवान जाने। चलो, इन बातां ने भी छोड़ो, लेकिन बात मुद्दे की उसे बात पे है। और मैं न्यू कहना चाहूँ थी कि आजकल थोड़े से बेबे ये जो सत्संग सात्संग में जावे है नी, ये घणी माची हांडे हैं, ये अपनी भड़ास काढण खातर, इन ते थोड़ी सी सावधान रहियो। क्योंकि यह बात कहा करा, अपने घरां तो ये दीवा कोनी लावे, औरां के सत्संग ये के करके आवेंगी, बताइयो। और मैं तो न्यू कहूँ, ये इतने पाखंड जो करे हैं नी, इतने यूं करे, इब ऊँ तो लड़ाई इनकी होवे, बोल्या बे उसका, बोल्या कैसे साध्वी बन सकती है, या एक वा बनी थी ना इब कंचन, बोल्या उस साध्वी पे भी इतना चल रहा था, बोल्या इतने साल के, बोल्या उसके पेट से मैं, मतलब महीने में भी आतंक, इनका तो हमने बेरा पटा है। झूठ बोल दिया ने इनका किमें आंट लाग गए है, मन करे, पेड़ सारे और तारा आके चौकी पे बैठ जावे, के वो लागेगा। तो बेबे मैं न्यू कहूँ हूँ, कबीरदास ने याद कर करके, ये पाखंड, ये इन ते थोड़ी सी बच जाओ, घर थारा ए है, सब किमें थारा ए है। अरे एक बेबे ने तो इतना बड़ा दावा करया है, उसका तो देखो मेरे को भी सुन के बड़ी बढ़िया तो लगी, लेकिन बात वा थोड़ी सी लंबी है, उसने जमा विस्तार से मैं बताऊंगी। तड़के की वीडियो में मैं याद रखूंगी, लिख के धरूंगी। तड़के की वीडियो में उसते हे चालू करूंगी कि यो ऑनलाइन सिस्टम के है, ऑनलाइन सूट क्यूकर बिके है, क्यूकर आवे है, कड़े तै आवे है, क्यूकर जावे है, कैसे क्या होता है। या एक इतनी बड़ी राज की बात खुली है, इसके खातर आपां बनावांगे अलग से वीडियो। लेकिन इस बात में भाई मैं उन पंडितां ते गुजारिश करूँ हूँ कि ते किसी ने मजाक में भी कही है तो बहुत भूंडी बात कही है, या अर के कह झूठ बोलण आली ने उसने जमा बहुत सरासर गलत बात कही है कि उए यो 2025 का साल तो वैसे ही न्यू मैंने, अर मैंने है ना, शुरू में 1 जनवरी नै न्यू बता दी थी, क्योंकि अखबार की हेडलाइन देख के थोड़ा जो खगोल है नी अपना, जो मतलब खगोल की सही वो राखे है जानकारी, उनने आंकड़्यां का सही बेरा पड़ जा है। उसने पहले कही थी राहु का साल है यो। मैं फिर रिपीट करूं बेबे इस बात नै, राहु का साल है 2025 का। और इसमें अपने घर की साफ सफाई, खुद की मतलब नहाना धोना, और ये देख लो, इब साफ सफाई में के के आ जाए, तो हम सत्संग बुलाओ हो उनने, और फिर के वो है। चलो, ये वैसे मैं नी मानती इन बातां नै, मैं तो प्रकृति का एक नियम मानू हूँ। यो तो भाई, प्रकृति का दिया ओड़ है अपने। अरे, ये न्यू कह दें, बोला, बराबरी करा, बराबरी करा, प्रकृति पे कुआ दो फिर न्यू आके, आदमी आके भी पीरियड्स आ जे, न्यू आ जे। कई बातां नै बस सोच साच के कहंदी है कोनी। अरे, फिर है नी, राहु का मैं ये बताऊं, राहु का यो साल है और राहु के साल में बुधवार और शनिवार को अपने मतलब बाथरूम, टॉयलेट इतने न्यू चकाचक हफ्ते में दो बार तो इसे कर दो, धन का घाटा नहीं रहेगा, माणसां का घाटा नहीं रहेगा, घर में बरकत का घाटा नहीं रहेगा, ऐन बनी रहेंगी जमा कती सारी चीज, मौज मस्ती में, चाहे कुछ भी और ना करियो। यो मन्नै आजमा के भी देख्या है। कौन सा महीना आ गया? यो जून आ गया। मैं जमा कती, इब मैं पूछ के भी बता दूंगी, जमा इनके भी जमा ऐन मुनाफा खूब होया है, मुनाफा ही मुनाफा होया है इब ताईं तो कती। अंदाजा लाऊं मैं, हर बार वैसे मैं इसने पूछूंगी, उस तरीके ते पूछूंगी, सुने है के? फिर बतावेगा कि हाँ, पूरी आमदनी तो कोनी बताओ, पर मन्नै बेरा लग गया भाई, इस बात का महसूस नहीं हो जे आदमी का न्यू। हाँ, तो यो बात या ताम भी याद राखियो, राहु का चढ़ रहा है, जबे तो इतनी बड़ी बड़ी घटनाएं सुनने नै मिल रही हैं, सारे राज न्यू उगलते जा रहे हैं, जमा न्यू कति न्यू एक दूसरे ने वो उस पर, वो उस पर, चलो। लेकिन या बात है नी, जिसने भी कही है वा समझ भी जावेगी और शेयर भी हो मेरी वीडियो, इतना भी मन्नै बेरा है। और जै आज के पाछे सत्संग में बैठ के इसी बोलती तो आलोचना बेबे बहुत घणी करांगे, छक्के करांगे, जमा छक्के करांगे, बहिष्कार तरह जमा कर देंगे कति जमा टोटल। अक ये बामणा का नाम ले लेकर ना अपनी वो भड़ास काढ़न लाग रही। कोई पंडित इस तरह का नहीं बोलता, वो सदा सुहागण का जमा सौभाग्यवती भव, सुहागण भव, चिरंजीवी सुहागण, जमा सदा सुहागण रहण का आशीर्वाद देवे है सदा। अर जा लाडो, जमा कति सुखी सुखी अपना घर बसाइए। सब बामण यो कह कह नै भेजें या शिक्षा देकर इसकी जमा बात सरासर, सरासर गलत थी। आज हूँ थोड़ी जल्दी में, क्योंकि अब वो जाना था ब्याह में, और फिर भी आज जब मेरी स्पीड बनी रही, बनी रही। सारियां नै नमस्कार बेबे, जो भी मेरी वीडियो देखा है, तह दिल से, दिल से मेरी है, मैं सारी बहन भाइयां नै सैल्यूट है। और कोई, हाँ, वाह तो ठीक है, वो मैं पूरी वो राज कल बताऊंगी। Okay, bye bye, take care.